बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारी सिर्फ प्रोग्राम फ़ैसले की घड़ी मां आहियां आफ्ताब मुग़ैरी। मां हमेशा चवंदा त फ़ैसला थियणु खपनि, उहे फ़ैसला तारीख़ी फ़ैसला जंहिंजो धरती धड़ियुनि खे इंतज़ारु आहे। यकीनी मां चवनि जेका ॻाल्हि कंदो आहियां वॾी अहम आहे। तारीख़ रोज़ाना जी बुनियाद ते तारीख़ रक़म थिए पई ऐं तारीख़ जा लिखंदड़ अॼु जे ॾींहं ऐं गुज़िरियल ॾींहंनि ते जेको बि दुनिया में वहे वापरे पियो उहे लिखनि पिया। ईंदड़ नसल जॾहिं इहे ओराक उथलाईंदो त तारीख़ में यकीननी मौजूदा सियासतदान मौजूदा फ़ैसला करण वारनि खे कॾहिं बि माफ़ न कंदा। फ़ैसले जी घड़ी में अॼु फ़ैसला थी त नज़र अचनि पिया, पर उन फ़ैसलनि जे पोयों जेके नुक़सान ऐं जेके नतीजा आहिनि उहे ॾाढा गहरा आहिनि। अगरि ॻाल्हि कजे त अरबनि रुपयनि जो हिन वक़्तु ताईं पाकिस्तान खे नुक़सानु रसी चुको आहे। छा उहे फ़ैसला करण वारा जिन इहो फ़ैसिलो कयो त छह केनाल ठहणु खपनि ऐं पाकिस्तान तरक़ी जे रस्ते ते अॻिते वधंदो, उन वक़्तु इन्हनि अहिड़ा फ़ैसिला छो न कया जेके अॼु असांखे अरबनि रुपयनि जो नुक़सान जी तरफ़ वठी विया। उनजो ज़िम्मेदार केरु आहे? त या त अॼु जशन ऐं ख़ुशी हर तरफ़ मल्हाई पई वञे। यकीननी धरती धणी सिंध में छहनि किनालनि वारे एहतजाज खां पोइ केतिरनि ॾींहंनि खां पोइ अॼु सुख जो साह यकीनी तौर ते खणंदे नज़र त अचनि था त असांजे पाणीअ ते जेको धाड़ो हुयो उहो किथे न किथे हिन वक़्तु रुकिजी वियो आहे ऐं इहो यकीनी तौर ते सिंध जी मुश्तरका जिदोजहद हुई, जंहिंमें पाकिस्तान तहरीक इंसाफ़, पाकिस्तान मुस्लिम लीग नून जी सिंध जी क़यादत, पाकिस्तान पीपल्स पार्टी, पाकिस्तान जी हर सियासी जमात, पाकिस्तान चइजे त जेके कॉम्प्रस जमातूं आहिनि उन्हनि बि इन में यकीननी पंहिंजो हिसो विधो। पर सभ खां पहिरियां इहो क्रेडिट यकीननी उन वकिला ॾे वञणु खपियो जंहिं जेको आहे सो इनिशिएटिव वरितो ऐं जंहिं पहल कई ऐं अॻिते वधिया ऐं उन्हनि उहा शारग जेका पाकिस्तान जी गेटवे आहे उनखे बंदि करण जो ऐलान कयो। यकीनी तौर ते पाकिस्तान मुस्लिम लीग नून जे तमामु अॻुवाननि सां जॾहिं सिंध में ॻाल्हि कयूं पिया त उहे बि नाख़ुशि हुया। उहे बि चवनि पिया त अहिड़ो को फ़ैसिलो न थियणु खपे जेको सिंध जे ख़िलाफ़ु हुजे। पर फ़ैसिले जी घड़ी में पाकिस्तान पीपल्स पार्टी यकीनी तौर ते इन ऐवान जे अंदरि क़रारदाद बि पेश कई, क़रारदाद बि मंज़ूर कराई। मुतहदा कौमुनि पाकिस्तान ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ बि संदनि सां साथ ॾिनो, पर उन साथ ॾियण खां पोइ बि विफ़ाक़ इन ॻाल्हि ते बज़द हुयो ऐं छहनि किनालनि खे ठाहिण जी उन ॻाल्हि ते अड़ियल हुयो। पर पाकिस्तान पीपल्स पार्टी चइजे त मुख़्तलिफ़ जेका लैंग्वेज पाकिस्तान तहरीक इंसाफ़ इस्तेमालु कंदी आहे, जेका क्रिकेट जी उन में चइजे त हिकिड़ी सुठी पंहिंजी इवनिंग खेॾियो ऐं सुठी बैटिंग ऐं बॉलिंग करे किथे न किथे वज़ीर आला सिंध सईद मुराद अली शाह जॾहिं अॼु सिंध वापसि आयो त संदसि जी गुलनि सां वर्खा करे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी आजां कई। पर ॿिए तरफ़ इहा बि तय आहे त फ़ैसिले जी घड़ी में अॼु मुराद अली शाह ॻाल्हाईंदे इहा बि ॻाल्हि कई त चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो वाज़े तौर ते ॻाल्हि करे ऐं सम्झाए मोकिलियो हुयो त अगरि किनालनि वारे मामले ते ॻाल्हि अॻिते वधे त पोइ उतां तव्हां उथी वापसि हली अचिजो। किनालनि जे इन फ़ैसिले खां बग़ैर ऐं उन ख़त खां बग़ैर तव्हांखे वापसि नाहे अचिणो। तय आहे त हिकु तरफ़ इहा वॾी अहम सिंध जे लाइ ऐं पाकिस्तान जे लाइ पेशरफ़्त किथे न किथे हिन वक़्तु फ़ैसिले जी घड़ी में फ़ैसिला थींदे नज़र अचनि पिया। ॿिए तरफ़ हिंदुस्तान केतिरनि ॾींहंनि खां पाकिस्तान ते इल्ज़ाम मड़े पियो त पाकिस्तान जी सरहद ऐं पाकिस्तान जी मौजूदा सियासी क़ुवतूं अज़गरी क़ुवतूं हिंदुस्तान में थियल हमले में मुलविज़ आहिनि। पर अञा ताईं आलमी सतह ताईं ऐं ख़ासि तौर ते पंहिंजे ई मुल्क में जेके सफ़ीर मौजूदु आहिनि जंहिंखे वज़ीर आज़म नरेंद्र मोदी ब्रीफिंग बि ॾिनी, अञा ताईं उनखे ब्रीफ करे ऐं यकीन सां इहो न चई सघिया आहिनि त पाकिस्तान इन में किथे इन्वॉल्व आहे। ॿिए तरफ़ असां समेत उहे पाकिस्तान ऐं हिंदुस्तान जा सहाफ़ी ऐं ख़ासि तौर ते जेके विजन रखंदड़ सहाफ़ी आहिनि हिंदुस्तान जे अंदरि, उन्हनि बि इहो सुवालु उथारियो त तय आहे त 8 लख फ़ौज जे मौजूदगी में ऐं 16,735 रॉ जा एजेंट जेके हिन वक़्तु कश्मीर में मौजूदु आहिनि, उनजे बावजूदु अगरि हिसाब किताब कजे त 8 लख फ़ौज हिकु अहिड़े स्टेट में यानी कि कश्मीर में मौजूदु हुजे, यानी कि तय आहे त 117 फ़ौजी हिकु घर ते मौजूदु हुजनि। 117 फ़ौजियुनि जे हिकु घर ते हुजण जे बावजूदु बि दहशतगर्द हमिलो कनि पिया ऐं आम माण्हुनि खे मारे हलिया पिया वञनि, त पोइ वॾो तय आहे त हिते हमेशह इहो चयो वेंदो आहे त किथे न किथे हिंदुस्तान जा राइटर ऐं शाइर इहा बि ॻाल्हि कंदा आहिनि त अगरि सीमाओं पे तनाव है तो समझो तो देश में कोई चुनाव है। इहा ॻाल्हि त तय थी वई त किथे न किथे बिहार जा जेके इलेक्शन आहिनि उन में 26 माण्हुनि जी जेको आहे जान जो नज़रानो ॾेई नरेंद्र मोदी ऐं बीजेपी अॼु सियासत करे पई। इन ते बि पाकिस्तान तयारु आहे ऐं पाकिस्तान भरपूर जवाबु ॾिनो आहे ऐं पाकिस्तान जी मौजूदा असगरी सियासी ऐं
जेको जो चइजे त आम माण्हू जी जेका क़यादत आहे उहा हिकु पेश थिए। इन ते अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं। मुंहिंजा मोज़िज़ महिमान तारीफ़ कराईंदोला मखदूम मोहसिन साहब आहिनि, पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा सीनियर अॻवान आहिनि। अव्हांजी वॾी महिरबानी, अव्हां सां स्टूडियो में मौजूदु हुयो। मीर तारिक टालपुर साहब आहिनि, सूबाई वज़ीर आहिनि सोशल वेलफेयर जा, वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि। अव्हांजी वॾी महिरबानी। मियां अज़ीम साहब आहिनि, सीनियर अॻवान आहिनि पाकिस्तान मुस्लिम लीग नून सां अव्हांजो तालुक़ु आहे। अव्हांजी वॾी महिरबानी। काज़िम हुसैन महसर साहब आहिनि, नायब सदर आहिनि कराची बार एसोसिएशन जा। अव्हांजी बि वॾी महिरबानी। अव्हां वक़्तु कढियो। सभ खां पहिरियां फ़ैसिले जी घड़ी में तय आहे त तारिक टालपुर साहब अव्हां ॾे ईंदुसि। सर ॿुधाइजो त जशन ऐं मिठाइयूं ऐं सभु शयूं पंहिंजी जॻह ते। फ़ैसिले जी घड़ी में चइजे त जेको फ़ैसिलो अॼु थियो इहो पहिरियों थियणु खपे हा? अच्छा ठीकु आहे। पोइ काज़िम साहब आहिनि त काज़िम साहब ॾे मूंखे वञणु। अच्छा मखदूम साहब मां अव्हां ॾे ईंदुसि जेसिताईं हुनजी कनेक्ट थियनि वीडियो लिंक ते, तेसिताईं अव्हां ॾे पियो अचणु चाहियां। सर पोइ चइजे त फ़ैसिले जी घड़ी में हीउ विफ़ाक़ जेको फ़ैसिलो कयो इहो देरि आया पर दुरुस्त आया, पर चइजे त अरबनि रुपयनि जो नुक़सानु हिन वक़्तु ताईं जेको अंदाज़ो लॻायो वञे पियो त जेको पाकिस्तान खे रसियो आहे त इन जी भरपाई कीअं थी सघंदी? साईं असल में ॻाल्हि इहा आहे त जॾहिं बि वफ़ाक़ में नवाज़ लीग जी हुकूमत हूंदी आहे त उहे हमेशह खां वठी तासुब जे बुनियाद ते फ़ैसिला कंदा आया आहिनि ऐं उन ते ई वॾो मुल्क जो नुक़सानु थींदो आहे। ख़ुसूसन हू बसि फेवर हिकिड़े सूबे पंजाब खे ॾींदा। असांजी का पर्सनल या का ज़ाती पंजाब सां का ज़ाती रंजिश कान्हे, उहे बि असांजा ॿाहिरि आहिनि, पर हिकिड़ो हर सूबे जो पंहिंजो हिकिड़ो राइट आहे। इहो किथे जो इंसाफ़ हो त हिकिड़े सूबे खे तव्हां आबाद सूबे खे वीरान करे तईं जेको आहे डेज़र्ट खे आबाद करियो, इहो तुक ई न पिए बणियो। पर ॻाल्हि इहा हुई त असां वटि अवाम वटि रेज़िस्टेंस कोन हो। तव्हांखे 8 फ़रवरी ॾींहुं यादि हूंदो जीअं ख़ैबर पख़्तूनख़्वा जी अवाम पंहिंजे मेंढर जी हिफ़ाज़त कई। जीअं हिकिड़े नंढे SP वारे इशू हो, इशू त तमामु नंढो हो, हीउ त तमामु हिकिड़ो वॾो प्रोविंशियल लेवल जो कॉज़ हो, पर उन ते वरितऊं त स्टैंड वरितऊं। तव्हां ॾिसो कीअं मालिकी थी। त हींअर बि आवाम पंहिंजे आउं कोन थो सम्झां त कंहिं पॉलिटिकल जमायत जो को वॾो क्रेडिट आहे वञे थो नशे ते, इहो आवाम जो क्रेडिट आहे, ॿियो वुकला जो क्रेडिट आहे। आवाम हुननि सां गॾु थी बीठी, रेज़िस्टेंस आई ऐं हुननि पंहिंजे शऊर जो मुज़ाहिरो करे पाण सां थींदड़ नाइंसाफ़ी रोकियो। तव्हां रुॻो हिकिड़ो एग्ज़ाम्पल पंहिंजे पुठिएं प्रोग्राम में पाण ज़िक्र कयो हो त हीअ त खणी कैनालनि जो इशू आवाम निकिरी पई, खणी वापसि थी वई, पर जॾहिं मोटरवे ठहियो पिए पहिरियों पाकिस्तान में त इहो तव्हांखे दुनिया में किथे बि एग्ज़ाम्पल नज़र कोन आयो जिथे स्पोर्ट हुजे उतां ई खां शुरू थींदो आहे न, जिथे जंहिं तरफ़ डिलीवरी वञणी आहे उतां ई खां शुरू थियणो आहे। त इहे सदाईं नवाज़ हुकूमत ऐं शहबाज़ हुकूमत अहिड़ा तासुब बुनियाद ते फ़ैसिला कंदी आई आहे। ऐं हाणे त आउं सम्झां थो त सिंध में त ऑलरेडी नवाज़ लीग जी सूरत हाल तमामु ख़राबु हुई ऐं हाणे त आउं सम्झां थो त इन इहा सूरत हाल रही त ॿियनि सूबनि में बि दफ़न इनफैक्ट जंहिं सूबे सां खे फेवर ॾियनि था पंजाब में, उन में पोज़ीशन इहा वञी बीठी त 17 सीटूं मिलनि, पोइ असांजे मैंडेट खे चुराए ऐं उन्हनि खे खणी ज़बरदस्ती वज़ीर आज़म कयो वियो। त अवाम इन्हनि खे सुञाणे चुकी आहे ऐं आउं पंजाब बार जे दोस्तनि खे वुकला खे बि एप्रिशिएट कंदुसि, उन्हनि बि इन शइ में असांखे सपोर्ट कयो। ख़ैबर पख़्तूनख़्वा जे CCI जे मेंबरनि सपोर्ट कयो, बलोचिस्तान जे मेंबरनि सपोर्ट कयो, सिंध जा त हुई ख़ैर असांजे सभिनी जे जियापे जो मसइलो। त बहरहाल अहिड़ा फ़ैसिला न थियणु खपनि। जीअं ॻाल्हि आहे जे त फ़ैसिलो त चलो थी वियो, पर हेतिरा ॾींहं जेका ट्रांसपोर्ट बंदि हुई, जेतिरो नुक़सानु थियो, जेतिरो अवाम में नफ़रत पैदा थी असांजे मुल्क में, असांजा ऑलरेडी नेशनल लेवल ते इंडिया जे करे तमामु क्रिटिकल सिचुएशन मां असीं सभु गुज़रूं पिया ऐं उन हालत में अहिड़ा वेही तासुबी बुनियाद ते फ़ैसिला करणु उमेदु रखूं था। चलो देरि आहे दुरुस्त आहे, आईंदा अहिड़नि फ़ैसिलनि करण खां अवाम या शहबाज़ हुकूमत जेका आहे सो गुरेज़ कंदी। मीर तारिक टालपुर साहब अव्हां ॾे ईंदुसि। फ़ैसिले जी घड़ी में चइजे त हिन वक़्तु जशन पाकिस्तान पीपुल्स पार्टी बि मल्हाए पई, जशन JUIF बि मल्हाए पई, जशन वकील बि मल्हाइनि पिया। क्रेडिट केॾे वेंदो सर? अगरि ॻाल्हि कजे त पाकिस्तान पीपुल्स पार्टी चवे पई त डे फर्स्ट खां असां इन किनालनि जे मामले जे हिते वफ़ाक़ी हुकूमत खे ऑन बोर्ड वरितोसीं, ख़त लिखियासीं, सभु कुझु कयोसीं, पर वरी अगरि ॾिसिजे त किथे न किथे इहा बि अव्हां ॻाल्हि कई अव्हांजे CM त किनाल किथे पिया ठहनि, किनाल वारो मनसूबो सरे सां हुन खे तस्लीम करण खां इनकारी हुया। मीर साहब जी जी टालपुर साहब मुंहिंजो आवाज़ अचे पियो अव्हां ते? जी जी हाणे सही आहे, ठीकु अचे। मूं वॾो अहम सवाल कयो सर, क्रेडिट केने वञे? क्रेडिट अगरि सिंध जो माण्हू त मतलब बाशऊर हो, उहो रोडनि ते वेठो, आख़िर मजबूर कयो विफ़ाक़ खे, पर अव्हां चओ पिया त क्रेडिट गोज़ टू पाकिस्तान पीपुल्स पार्टी, चेयरमैन बिलावल भुट्टो ऐं CM सिंध मुराद अली शाह एंड चइजे त जाम खान शोरो, पोइ वञे केॾे क्रेडिट?
नहीं हाणे क्रेडिट आउं सम्झां थो सिंध जे हर बाशहूर माण्हुनि लाइ वञे थो जंहिं बि इन ख़ासि ते सिंध लाइ ॻाल्हायो या सिंध लाइ वियो या इतिहाद कयो यकीनन क्रेडिट उनखे वञे थो पर सिंध जे माण्हुनि खे इहो बि असीं चवणु चाहियूं था पाकिस्तान पीपुल्स पार्टी बाक़ाइदे इन शइ ते स्टैंड वरितो ख़ासि तौर ते असांजे चेयरमैन जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहब सीएम सैयद मुराद अली शाह ऐं बाक़ाइदे हुते केस जेको सीसीआई में रखियो वियो तंहिंखां पोइ जेके असांजी तव्हां ॾिठो हैदराबाद जो जेको जलसो हो उन में चेयरमैन साहब वाज़े चयो असां इन केनाल जे इशू ते का बि क़िस्म जी कंहिं बि क़िस्म जी कंप्रोमाइज़ न कंदासीं छो जो सिंध जो ही आम पाणी असांजे तव्हां सम्झी सघो था त सिंध जी 80% जेका आबादी आहे सा सिर्फ़ु सिंधु दरिया जे पाणी ते डिपेंड करे थी ऐं सवाइ ज़राअत आहे असां वटि को ॿियो को सोर्स ऑफ इनकम कोन्हे चाहे उहो हारी हुजे या आबादकार हुजे ऐं या को ॿियो को तालुक रखंदड़ तबको हुजे असांजो जियापुर सिंधु दरिया आहे ऐं सिंधु दरिया ते पाकिस्तान पीपुल्स पार्टी कॾहिं कंहिं बि क़िस्म जी न कंप्रोमाइज़ अॻिमें कई आहे न हाणे कंदी ऐं तव्हां ॾिठो हूंदो जेके बि सीसीआई खां सवाइ जेके फ़ैसिला थिया हूंदा जीअं इस्ता वारो सर्टिफिकेट जो फ़ैसिलो थियो या जेको वेकरिंग वारो फ़ैसिलो थियो इहे सभु निगरान हुकूमत में थिया हुआ केयरटेकर हुकूमत में थिया हुआ उन टाइम पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी हुकूमत कोन हुई असांखे जीअं ख़बर पई असां बिल्कुलु स्टैंड वरितोसीं सैयद मुराद अली शाह इन मनसूबे जे हिकिड़ी में जेको आहे सो स्टे वरितो हुनखे रोकायो ऐं तंहिंखां पोइ कल तव्हां ॾिठो हूंदो त जेको आहे सो सीसीआई मीटिंग में इन केनाल वारे मनसूबे खे रद्द करायोसीं जीअं कालाबाग डैम खे पाकिस्तान पीपुल्स पार्टी रद्द करायो तीन केनाल खे बि असां रद्द करायोसीं क्रेडिट जेको तव्हां चओ था क्रेडिट यकीनन पीपुल्स पार्टी न वञे थो ऐं सिंधी माण्हुनि न वञे थो जंहिं पंहिंजे शऊर सां इन शइ खे ख़तमु करायो ऐं पाकिस्तान पीपुल्स पार्टी चेयरमैन इन ते बिल्कुलु स्टैंड वरितो ऐं पाकिस्तान पीपुल्स आऊं मुंहिंजो तालुक पाकिस्तान पीपुल्स पार्टी सां आहे बिल्कुलु आम इन केनालनि जे जेको आम सिंधी खिलाफ़ हो अहिड़ी तरीक़े सां आम इन केनालनि जे खिलाफ़ हो छो जो मुंहिंजो बि रोज़ी मुंहिंजो रोज़गार इन्हनि सिंधु जे पाणी सां वापसि आहे बिल्कुलु तव्हां वजह पिया फरमायो तव्हां समेत सॼी सिंध जे माण्हुनि जो रोज़गार उनजो जियापो यकीननी दरियाए सिंध जे उन पाणी सां त आहे ई आहे पर जहिड़ी रीति अवां बयानीअ खे बयानु कयो पिया उहा ॻाल्हि पाकिस्तान तहरीक इंसाफ़ ऐं कॉम्प्रेस धुरियूं मञण लाइ तयारु न आहिनि त अव्हांखे वक़्तु लॻो सम्झण में ऐं सम्झाइण में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ उहा पार्टी आहे जे ग्रेटर थल केनाल लाइ पाकिस्तान तहरीक पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे दौर में जेको सर्टिफिकेट इशू थियो जेको ग्रेटर थल केनाल जो ऐं इहे जेका अॼु असांजे ख़िलाफ़ मुज़ाहिरा कनि पिया इहो उन टाइम किथे हुआ 1991 जो रिकॉर्ड थियो उन में पाकिस्तान पीपुल्स पार्टी उन टाइम गवर्नमेंट में कोन हुई पाकिस्तान पीपुल्स पार्टी अपोजिशन में जॾहिं थल केनाल मुशरफ जे दौर में जॾहिं इहो शुरू थियो ऐं ठहियो उन टाइम पाकिस्तान पीपुल्स पार्टी हुकूमत में कोन हुई इहे जेके बि आहिनि वञी से इहे सिर्फ़ु असांखे मिलाइन करण लाइ कयूं वञे कॾहिं पाकिस्तान पीपुल्स पार्टी सिंध जे हर इशू ते ख़ासि तौर पाणी जे इशू ते पाकिस्तान पीपुल्स पार्टी हमेशह स्टैंड वरितो आहे चाहे उहो शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो हुजे चाहे असांजो प्रेसिडेंट जनाब आसिम ज़रदारी साहब हुजे या चाहे बिलावल भुट्टो हुजे असां बिल्कुलु इन मामले ते कॾहिं बि सिंध जे इन ख़ासि ते इन इशू ते पाणी वारे मामले ते पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो वर्कर हुजे कारकुन हुजे लीडर हुजे हमेशह उन स्टैंड वरितो आहे इंशाल्लाह असीं कॾहिं बि न चाहींदासीं त को सिंधु दरिया जे पाणी ते सिंध जो हक़ न तस्लीम कयो वञे हमेशह असां एंड में हुजण जे बावजूदि तव्हां ॾिसो था त असांजो डेल्टा मुकमल तबाह थी वियो आहे सिर्फ़ु इहो सिंध में पाणी जे दरिया में घटिसाई जे करे असांजो इहो ई आहे त 10 लख जेको आहे सो मिलियन एकड़ फुट पाणी जेको आहे सो डेल्टा में छॾियो वञे जीअं डेल्टा बि आबाद थिए तव्हां सां गॾु ई हुजिजो असां सां मां वञणु चाहींदुमि मियां आज़िम साहब लाहौर खां उन्होंने ज्वाइन किया पाकिस्तान मुस्लिम लीग नून जा सीनियर अगवान बहुत शुक्रिया मियाँ साहब आपने वक्त निकाला फरमाइएगा कि कई दिनों से आपसे जब भी बात होती थी तो आप कहते थे हफ्ता भाई आप मुसलसल प्रोग्राम इन किनालों पे कर रहे हैं मगर ये किनालों का देखें मामला इतना बढ़ गया कि आज और हम जब आप बात कर रहे हैं तो मेरे पास कैलकुलेटर पे वो फिगर नहीं है जो मैं बिल्कुल कैलकुलेट करके बताऊं कि पाकिस्तान को कितना बड़ा नुकसान इन चंद दिनों में जो है बर्दाश्त करना पड़ा है। अगर देखा जाए तो कल एक्सपर्ट बैठे हुए थे तो वो बता रहे थे कि अरबों रुपए का नुकसान है, अगर रुपीस में जाएं तो अरबों रुपए से, अगर डॉलर में जो जाएं तो लाखों डॉलर का है। तो सर ये फैसले की घड़ी में ताखीर क्यों हुई, ऐसे फैसले हुए क्यों जो कि पाकिस्तान की इकाई को, पाकिस्तान की चारों सूबों को और पाकिस्तान के जो कह सकते हैं कि इकोनॉमिक इतना बड़ा दचका पहुंचा?
जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखें आफ्ताब साहब, आपने जो सवाल किया है इसके पीछे सबसे पहले तो मैं ये बात करना चाहता हूँ कि सिंध के अंदर जिन लोगों ने, जिन पार्टियों ने एहतजाज किया है, और वो एहतजाज मैं ये समझता हूँ कि वो एहतजाज रंग इस तरीके से लेके आई हैं कि इसमें आपकी जो मौजूदा गवर्नमेंट, जो हमारे साथ मिल के तमाम पार्टियां हुकूमत में हैं, उनको और जो अदारे हैं और वर्ल्ड लेवल के ऊपर ये जो पानी का इशू इस खित्ते के अंदर है, मैं ये समझता हूं कि इस एहतजाज से एक तो हमारी इंटरनेशनल सतह के ऊपर भी ये हमारा एहतजाज रिकॉर्ड हुआ है। बिल्कुल। दूसरी ये बात है कि जो पानी का इशू है, पानी का इशू मैं गुजारिश आपसे ये करता रहा हूं, आपके पिछले प्रोग्राम में भी मैंने ये गुजारिश की थी कि वजीर आजम साहब एक दौरे के लिए बाहर गए हैं, वापस आएंगे तो वो बिलावल के साथ बैठकर इस मसले को हल कर लेंगे, और उसी तरह हुआ कि ये मसला भी हल हो गया। लेकिन इस वक्त जरूरत, आपने जो सवाल किया है, मैं इसके पीछे भी जाना चाहता हूं। मुझे ये बताएं कि ये सारे काम के अंदर PCIW का कोई रोल है? उसकी रिपोर्ट आपके सामने, ये जो नहरें निकली हैं उनका रोल क्या था इसमें? और आज पूरी और इस वक्त जो खित्ते के अंदर जो जंग के बादल जो हैं, वो आप मुझे ये बताएं कि इस वक्त इंडिया ने सबसे पहले जो स्टेप उठाया है वो क्या उठाया है? उन्होंने सबसे पहले जो ट्रीटी साइन किए हुए थे उसको उन्होंने सस्पेंड किया, उस डॉक्यूमेंट को। क्या ये पानी का, और उसके साथ साथ सिंध के अंदर एहतजाज जारी था, और उसके साथ साथ इंडिया ने भी वो मामला खुद ब खुद हाईलाइट कर दिया। मैं ये समझता हूं कि इस वक्त बड़ा अच्छा मौका है हमारे पास इंटरनेशनल सतह के ऊपर भी, कि जो 1960 में जो एग्रीमेंट हमने किया है इंडस वाटर का, उसके ऊपर भी मैं ये समझता हूँ इस वक्त दोबारा डिबेट होनी चाहिए। और बिल्कुल मियां साहब, ये तो तय है कि दुश्मन तो यकीनन नहीं वो कोशिश कर रहा है कि किसी भी तरह पाकिस्तान को कहीं ना कहीं जो है नुकसान पहुंचाया जाए। वो मलबा अपना भी उठा के हमारे ही गले में डाल देता है। मगर पाकिस्तानियों ने कम से कम ये हुआ कि इस वाक़े में जो है तमाम पाकिस्तानियों को कराची से लेकर कश्मीर तक एक प्लेटफार्म पे ला के खड़ा कर दिया है। पाकिस्तान तहरीक इंसाफ हो या PMLN हो, पीपल्स पार्टी हो, जमात इस्लामी हो, सिंधी हो, पंजाबी हो, बलोच हो, कश्मीरी, हज़ारेवाल, गिलगिती, मैं तो समझता हूँ कि मैं वॉच कर रहा था कि मैं थैंक्सफुल हूँ हिंदुस्तान का। मैं तो शुक्रिया अदा करूँगा कि थोड़े बहुत जो इख्तलाफात थे हम लोगों के, सियासी कहें, नज़रियाती कहें, वो इस इशू पे कम से कम हम एक तो पेज पे आ गए। दूसरी बात ये है कि माना कि दुश्मन तो दुश्मन है, मगर ये जो अपने यहाँ दुश्मना जो फैसले होते हैं जिससे कहें कि पाकिस्तान को नुकसान होता है, इन फैसलों को करने की ज़रूरत ही क्या होती है सर? नहीं, देखें, बात ये है कि जरूरत ही क्यों है, आप मुझे ये बताएं। ये आपके पहले प्रोग्राम में भी हम गुजारिश ये करते रहे हैं कि तमाम जो इस वक्त फैसले पाकिस्तान के अंदर हो रहे हैं, उसके अंदर सिंध गवर्नमेंट की भी नुमाइंदगी मौजूद है, वफाक के अंदर नून लीग की भी है, और MQM की भी मशावरत उस सारे प्रोसेस में शामिल होती है। तो ये जवाब तो उनको भी देना चाहिए जो सिंध के अंदर पार्टियां बरसरे इक़्तिदार हैं। और उसके साथ साथ मुझे ये बताएं कि ये जो पानी का जो कैनाल का इशू था, तो उसके ऊपर तो वजीर आज़म साहब ने अपनी बरमला कहा है कि ये, और मैं भी गुजारिश ये आपके प्रोग्राम में करता रहा हूं कि ये कौमी सोच के साथ आप बात करेंगे तो ये मसला हल हो जाएगा। लेकिन जब आप स्पेसिफिक आप सिंध की बात करेंगे तो ये बात भी गलत है। आप बात करें पूरे पाकिस्तान की, जो कि पानी की शॉर्टेज पूरे पाकिस्तान के अंदर। मैं आपका मतलब कहने का है, आपका मतलब कहने का ये है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी, पाकिस्तान तहरीक इंसाफ और तमाम सियासी जमातें, आप उनकी बात कर रहे हैं, बिल्कुल उनको करना चाहिए था। मगर हम तो आपकी भी बात करते हैं अपने टीवी चैनल पे। पंजाब हमारा सूबा है, जब इरिगेशन डिपार्टमेंट पंजाब के ऐसी कोई बात नहीं। पहले मेरी आफ्ताब साहब, मेरी पहले बात कंप्लीट होने दे। जी, मुझे ये बताएं कि 1959 में जब ये इंडस वाटर ट्रीटी की थी साइन, उस वक्त मुझे ये बताएं 59 में 1 यूनिट था या प्रोविंशियल गवर्नमेंट अलग-अलग थी? पहले ये मुझे बताएं। सबसे ज्यादा मुझे ये बताएं कि इस ट्रीटी के अंदर सबसे ज्यादा नुकसान पंजाब को हुआ है, जहां पे आप जो रावी का दरिया और जो
दो दरिया हमारे दूसरे सर जो वही वाली हमने बात आ रही है ना कि agreement उस के वक्त भी अंदर गलत हुए- फैसले हुए। मियाँ साहब इसको समझे, आप भी तारीफ के तालिब इल्म में, हम नहीं, भी मेरी- कोशिश मेरी कर रहे हैं पहले बात पढ़ने की सुन और लें, समझने की, पंजाब- जो कि मेरी हम अभी बात भी सुन समझा लें। रहे थे कि उस वक्त भी जो कराची फैसला में हुआ, गुजारिश फैसले की सुन घड़ी लें, में गुजारिश ये है कि उस वक्त भी जनरल अयूब ने जो फैसले किए वो गलत किए थे। मेरी बात सुनो, सतलुज जो दरिया था, जो रावी दरिया था, वो कहां से गुजर रहा था? वो पंजाब के अंदर से गुजर रहा था ना। बिल्कुल। तो वो कुर्बानी उस वक्त भी जो पंजाब ने दी है, जो दो दरिया उस एग्रीमेंट के अंदर अयूब खान साहब ने जब साइन किए, तो उस वक्त 1 यूनिट था। उस वक्त ना सिंध था ना पंजाब था। उस वक्त 1 यूनिट इंडिया में भी था और पाकिस्तान में भी 1 यूनिट था। तो उस वक्त जो तीनों दरिया हमने एग्रीमेंट में लिख के दे दिए, कौम को यह भी बताना चाहिए। मुझे ये बताएं, जब वर्ल्ड बैंक इसमें शामिल था तो उस वक्त जो हमने अपनी तजवीज दी 1953 के अंदर, उसमें हमारी तजवीज ये थी कि ये तीनों जो दरिया बह रहे हैं, इसके अंदर 30% हिस्सा हमारा होगा। और वो जो 3 दरिया हैं, जो चनाब और झेलम और जो दरिया सिंध है, उसको हमने 100% अपनी तजवीज जो वर्ल्ड बैंक को दी थी। तो इंडिया ने जो तजवीज दी थी वो भी आप जो ट्रीटी के जो सेक्शन है वो आप पढ़ें, और उसमें अगर पीसीआईडब्ल्यू अगर अपना रोल अदा नहीं करती, जो उस ट्रीटी के अंदर लिखा हुआ है कि हर साल एक मीटिंग होगी और दोनों मुल्कों सर के वो अंदर बात ठीक है, जो- उसकी तो जो मीटिंग हमारा होगी, मगर कमिश्नर यहाँ मकरर पर हुआ है, वो रिपोर्ट यहाँ पर तो करेंगे। सिंध के लोग, अभी वो मखदूम कहाँ साहब की तरफ होती है? जाऊंगा। मखदूम साहब आपको जवाब, जो उनका बात है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी के सूबाई वजीर भी हमारे साथ हैं, मीर तारुक टालपुर साहब, वो भी यही बात करेंगे कि भाई सीसीआई का इजलास जो तय है आपके आइन में, यहाँ पे आप आइन नहीं बुलाते, उस पर नहीं बुलाते। मेरी गुजारिश सुन ले, मैं जो कहना चाहता हूँ इस प्रोग्राम से, मैं जो बात करना चाहता हूँ, इस वक्त जी। जो मुल्की हालात हैं, इस हालात के अंदर इंडिया ने वो ट्रीटी जो सस्पेंड की है, जी। मैं उसके ऊपर बात करना चाहता हूँ। बिल्कुल है, मगर हम आप कह रहे हैं कि वो वहाँ treaty के वहाँ जो- हिंदुस्तान ने भी गलत किया है। वो पढ़े, उसके अंदर उन्होंने वो सस्पेंड नहीं कर सकते थे। वो बिल्कुल। उसका जो सेक्शन 4 है उसमें बोथ पार्टी का बकायदा लिखा हुआ है। तो इस वक्त हमें ये चाहिए, हमें किस तरफ जाना चाहिए, हमें जो वो मखदूम साहब- ट्रीटी है उसके ऊपर नजरसानी जी, करनी साथ ही रहिए चाहिए। सर, मुझे, हमें उस तरफ मखदूम- जाना चाहिए कि पाकिस्तान तहरीक बहुत इंसाफ के कमी है। सीनियर रहनुमा मखदूम मोहसिन साहब की तरफ भी जाना चाहूँगा। मखदूम मोहसिन साहब, जो मियाँ साहब फरमा रहे हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ, यहाँ आप समझते हैं कि वाकई वो दुरुस्त कह रहे हैं? वो कह रहे हैं कि देखें जी, अब तो तय है कि फैसले की घड़ी में कि एक दुश्मन मुल्क जो है हिंदुस्तान, वो पानी रोकने की बात कर रहा है। कम से कम इस एहतजाज से ये तो हुआ कि पूरी दुनिया में आलमी सतह पे हमें कवरेज भी मिली और पता लगा कि वाकई पाकिस्तान में पानी का इशू है। बड़े गौर से सुन रहा था और मेरे लिए काबिल इज़्ज़त हैं। उन्होंने कहा कि 1959 में जब 1 यूनिट था तब गलत फैसले हुए, पंजाब के साथ जाती हुई। उन्होंने कहा कुर्बानी दी। नहीं, कुर्बानी दी है। उन्होंने कहा कि गलत फैसलों की वजह से पंजाब के साथ जाती हुई। ठीक, तो इसका ये कतन मतलब नहीं है कि अगर 1959 में 1 यूनिट में पंजाब के साथ जाती हुई तो 2024 में या 2025 में आप जो है सिंध के साथ जाती करें। मैं एक जाति को आप दूसरी जाति से जस्टिफाई नहीं कर सकते। हाँ, सीसीआई का इजलास, सीसीआई एक प्लेटफॉर्म है, तो मुझे ये बता दें कि कितने अरसे से ये गैर आइनी तौर पे जब ये मिन्नतें कर रहे थे पंजाब केपी के गवर्नमेंट वाले, सिंध गवर्नमेंट वाले कि आप इजलास बुला लें, इजलास बुला लें, तो कोई इजलास बुलाने के लिए तैयार नहीं था। अब जब ये फैसला हुआ, ये लोग तो फैसला कर चुके थे। देखिए, एहतजाज करना या रेजिस्टेंस, देखिए मैं ये नहीं कहता कि कोई क्रेडिट किसी भी पॉलिटिकल पार्टी या आप हमें हमारी पॉलिटिकल पार्टी को दे, किसी का क्रेडिट नहीं, क्रेडिट है सिंध के लोगों का। वकला के साथ भी अगर लोग ना होते तो ये चीज़, और सर बड़ी अहम बात, इस चीज़ को भी हमें क्लियर करना पड़ेगा यहाँ पर, जो लोग फंसे हुए थे, सिंध के लोगों ने मेहमान नवाजी की रवायत को बरकरार रखते हुए, आज मैं कुछ सोशल मीडिया पे वीडियो देख रहा था, शायद आपकी भी नज़र से गुजरी हो, तारिक साहब के और मियाँ साहब की भी नज़र से गुजरी हो, जो कि एक फेक वीडियो और फेक बयानिया है कि सिंध के अंदर उन गाड़ियों को, उन लोगों को लूटा गया है। नो उन लोगों से माल मवेशी छीने गए हैं। मगर जो हमारे पास जो टीम है, KTN सिंध का सबसे बड़ा लीडिंग चैनल है, हमने लम्हा ब लम्हा इसकी कवरेज की, हमने पूरी दुनिया को दिखाने की कोशिश की। पर मखदूम साहब इस चीज़ को भी तस्लीम करें कि वहाँ के लोगों ने अपने घर खोल दिए, ना वहाँ पे देखा कि ये पंजाब से, ना वहाँ पे देखा ये खैबर पख्तूनख्वा से या बलूचिस्तान से है या सिंध से। सब लोगों को खाना पीना, दवाइयाँ, इवन के माल मवेशी को घास तक भी जो है उन्होंने
दिया है। देखिए जी, मैं खुद ये एक आलमी रिकॉर्ड में कहूंगा कि सिंध के लोगों का है कि जहां पर इतने लोग का धरना हो और उसमें एक पत्ता भी नहीं है। आपको चंद साल पहले याद होगा कि मरी में जब बर्फबारी हुई थी तो वहां पे रुके हुए लोगों के साथ क्या किया गया या क्या असर हुआ, काबिले मज़म्मत है, बिल्कुल हुआ। काबिले मज़म्मत आपके सामने है। या दूसरी जगहों पे कैसा नारायण बागान में ऐसा होता है, वो कश्मीर में एक होता है। दिन या 2 दिन की अगर कोई इंसिडेंट हो जाए तो उसमें क्या होता है, यहाँ पे 12 दिन धरना था। मैं खुद वहां था, परसों मैं वापस आया हूँ। 12 दिन वहां धरना था। धरने के दौरान जो सिंध के लोगों ने एक इनिशिएटिव लिया है और लाइफ में पहली दफ़ा लिया है, हमारे मैंडेट चले गए, हमारे वसाइल चले गए, हमारे हकूक चले गए, हमसे फ्रीडम ऑफ स्पीच छीन ली गई, हमें सच बोलने की आज़ादी राय हमसे छीनी गई, लेकिन हम सब खामोश रहे। ये एक लास्ट स्टेज थी कि अब आखिरी हमारा रोज़गार छीनने के लिए भी इन लोगों ने कोशिश की और लोगों ने इनिशिएटिव लिया, लोग खड़े हो गए, लोग निकल गए। देखें, क्रेडिट लेना तो बहुत आसान है, कोई कह दे किसी पॉलिटिकल पार्टी, देखें अगर अलबत्ता एक पार्टी की सूबे में पिछले 17 सालों से हुकूमत है, उनका एहतजाज करने का काम नहीं था। कह रहे थे कि आपके वहां पे हम पाकिस्तान तरीके इंसाफ के उस कहने पर और बयानी पे हुकूमत तो छोड़ के बाहर नहीं आ सकते थे। ना छोड़े, मैं नहीं कह रहा, मैं उस सिस्टम में रहे, हम सिस्टम में रहते हुए अपना मुतालबात मनवाए हुए एग्जैक्ट। लेकिन ये देखें, एक पार्टी की 2 सूबों में चीफ मिनिस्टर है उनके, बलूचिस्तान में, सिंध में, ठीक है, पंजाब का गवर्नर उनका है, सेनेट का चेयरमैन उनका है, ठीक है, KPK का गवर्नर उनका है, प्रेसिडेंट उनका है, ठीक है। 17 साल से उनके पास इस सूबे की हुक्मरानी है। उनके होते हुए ये चीज़ इतनी प्रोसेस ही नहीं होनी चाहिए थी। अब बात कर रहे हैं 17-18 दिन में या 15 दिन में जो नुकसान हुआ है, धरना तो 11 दिन था, लेकिन जो 3-4 दिन पहले, धरने से पहले जब से वकला ने अनाउंस किया कि हम 3 दिन के बाद जा रहे हैं, कारोबार तो तब से बंद है, इकोनॉमी तो तब से कोलैप्स कर गई है पाकिस्तान की। और ये तो इंडिया देखिए, एक अगर इंडिया पाकिस्तान के साथ ज्यादती करता है तो पंजाब सिंध के साथ ज्यादती करता है। नहीं, ये मौज़ा तो नहीं है कि आप पाकिस्तान और इंडिया की मिसाल जो दे रहे हैं, काबिले एतराज़ अल्फाज यूं भी हैं। यहाँ पर नेशनल टीवी पे हम बैठे हैं, हम तो आप अंदरूनी मामलात जो हमारे हैं उसमें कहीं ना कहीं हम सारे जिम्मेदार हैं और जिम्मेदारी का मुजाहरा भी किया, जो अप्रिशिएट करना चाहिए वफाकी हुकूमत को। कम से कम सिंध के लोगों की बात सुनी, जिस तरह से भी देर आए दुरुस्त आए, मगर उन्होंने सुनी और मसले का हल निकाला। मुझे एक ब्रेक का जगह आ जा रहा है, ब्रेक ते था वञूं, वापस ईंदासीं त ब्रेक तां वॾा अहम सवालनि जेके महिमान जे साम्हूं रखी जवाब वठण जी कोशिशि। हिकु बार ॿीहर अव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में भलीकार पियो चवां। फ़ैसिले जी घड़ी में वॾनि फ़ैसिलनि ते ॻाल्हि कयो पिया, ख़ासि तौर ते केनालनि जे उन रिथा खे रद्द करण खां पोइ पाकिस्तान जी सूरत हाल, ऐं ख़ासि तौर ते जीअं ॻाल्हि कयूं पिया भारत जी जेको आहे सो पाकिस्तान जे मथां इल्ज़ाम। DG ISPR भी जेको आहे सो थोरी देरि पहिरियां प्रेस कॉन्फ्रेंस कंदे वाज़ह तौर ते अॼु इहा ॻाल्हि कई त 7 ॾींहं गुज़रण जे बावजूदि हिंदुस्तान को बि सबूत ॾियण में नाकाम थी चुको आहे। न सही सबूत, पर पूरी दुनिया खे जेका ॿुधाइण जी कोशिशि कई, वायवेला करण जी कोशिशि कई, उहा बि महज़ सिर्फ़ु इल्ज़ामनि जी हद ताईं आहे। पाकिस्तान सबूत ॾियण जे लाइ तयारु आहे। पाकिस्तान वाज़ह तौर ते जेको आहे सो वॾी कार्रवाई कंदे रॉ जे ऐं हिंदुस्तान जे उन दहशतगर्द ऐं उन एजेंट ऐं उन जासूस खे जेके गिरफ़्तार कयो आहे, गिरफ़्तार करण खां पोइ उन खां 10 लाख कैश ऐं हिंदुस्तान जी चइजे त जेको ठहियल ड्रोन आहे उहो बि हथु करे वरितो आहे ऐं वाज़ह तौर ते हिंदुस्तान खे पैगाम ॾिना आहिनि ऐं सबूत पेश कया आहिनि। उनजे बावजूदि बि जेको आहे सो हिंदुस्तान पाकिस्तान ते इल्ज़ाम मड़े ते पियो। मौजूद मेहमान मौजूद आहिनि, हिन ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। वापसि अचण खां पोइ मियाँ साहब फरमाइएगा, DG ISPR की बड़ी अहम प्रेस कॉन्फ्रेंस अगर देखा जाए तो उन्होंने आज वाज़ह तौर पर कहा कि हिंदुस्तान आज 7 दिन गुजरने के बावजूद जो है पैसे नहीं दे सका, और जो पैसे से मुराद यानी कि जो सबूत है वो नहीं दे सका। और पाकिस्तान में जो दहशतगर्द गिरफ्तार किया है उससे 10 लाख रुपए भी बरामद हुए हैं और ड्रोन, इंडियन साख्ता जो है ड्रोन भी बरामद हुआ है। तो हमने तो सबूत भी दे रहे हैं, हम तो बता भी रहे हैं कि भाई आप रॉ जो है बलूचिस्तान में, पाकिस्तान के अंदर मुख्तलिफ वाक़यात में इन्वॉल्व है, मगर 7 दिन गुजरने के बावजूद अब तो बच्चे भी हिंदुस्तान के पूछ रहे हैं कि आखिर दहशतगर्दी किसने की और कौन मुलविस थे उसमें। देखें आफ्ताब साहब, ये तो इंडिया के साथ बलूचिस्तान के अंदर और KPK के अंदर, वो उधर अफगानिस्तान में बैठ के जो हमारे साथ वो वहाँ से ये सारे सिलसिले उसने शुरू किए हुए हैं और बलूचिस्तान के अंदर कंटिन्यू
वो जो दहशतगर्दी के सारे ताने बाने इंडिया के साथ जो जुड़े हुए हैं वो तो बड़े अयां हैं, पूरी दुनिया को पता है, पूरे पाकिस्तान को पता है कि पाकिस्तान के को यहाँ तक जो दहशतगर्दी के जो वाक़े इस मुल्क के अंदर, ये जो इस वक्त इंडिया ने ये खुद ही अपना एक कश्मीर के अंदर खुद ही एक पूरा डिजाइन किया है, ये सारा एक्सपेरिमेंट किया है पहले उसने कि एक अपने बंदों को खुद ही मार के कत्ल करके और ये पाकिस्तान के ऊपर डाल के एक जंग का एक समा उसने तैयार किया। और ये इंटरनेशनल सतह के ऊपर भी पूरी दुनिया को ये पता चल चुका है कि इंडिया, ये मोदी सरकार जो है, इसने तो इसके अंदर तो इंसानियत वाली कोई बात ही नहीं है। क्योंकि ये आप इसकी हिस्ट्री आप चेक करें, गुजरात की इसकी हिस्ट्री चेक करें, जब ये सीएम थे तो इसने वहां पे मुसलमानों के साथ क्या सलूक किया है। तो ये वहां पे अपनी जो कैंपेन है वो मुसलमानों के खिलाफ इसी तरीके से वो अपने वोट बैंक को बढ़ाने के लिए पाकिस्तान के साथ कोई ना कोई अपना मामला करके रखता है कि मेरा जो वोट बैंक है वो मुतासर ना हो। लेकिन आप देखें कि इंडिया के अंदर जिस तरीके से वहां पे इनकी इकोनॉमी या सारी चीजें इस वक्त चल रही हैं बनिस्बत पाकिस्तान के, अगर ये इस वक्त खित्ते के अंदर जंग कोई भी शुरू करता है हम तो बिल्कुल तैयार हैं। अगर हमारे ऊपर किसी तरीके का वो कोई भी अपने ज़हन के अंदर वो बात सोचने की भी अभी सलाहियत नहीं रखता कि हमारे ऊपर वो किस तरीके से हमला करेगा, उसको पता चल चुका है कि इस वक्त पूरी दुनिया के अंदर ये जो एक्सपेरिमेंट यूरोप ने या इसराइल ने मुसलमानों के ऊपर किया तो वो समझते हैं शायद पाकिस्तान के ऊपर भी हम उसी तरह का एक्सपेरिमेंट कर लेंगे जिस तरह का दूसरे मुल्कों के ऊपर हुआ है। तो ऐसे नहीं है, पूरी दुनिया के अंदर पाकिस्तान एक वाहिद एटमी ताकत है और जिसकी दफा मजबूत है। हम अल्लाह के फजलो करम से इंडिया को भरपूर तरीके से जवाब दे सकते हैं, लेकिन बात इस वक्त मुल्क के अंदर है कि मुल्क के अंदर हमें किस तरीके से यकजा होके एक कौम बन के कौमी सोच के साथ इस जो इंडिया ने हमारे साथ एक हाथ खोल के रखा है, हमने इसका मुकाबला करना है। तो मेरी ये गुजारिश पूरे पाकिस्तान के अंदर जो लोकल हमारी जो तंजीमें हैं, जो वेलफेयर की हैं, जो सियासी हैं, जो अदारे हैं, इस वक्त सबको यकजा होना एक कौम के एक कौमी सोच के साथ इस बात का जवाब इंडिया को देना चाहिए। और हमें ये अपने ज़हन में रखना चाहिए कि ये उस वक्त तक ये सिलसिला रुकेगा नहीं जब तक कश्मीर आजाद नहीं बिल्कुल होगा। मैं तारिक साहब आपकी तरफ आना चाहूँगा। तारिक साहब इहो फरमाइजो त अॼु जेका DGISPR जी थोड़ी देर पहिरियों जेका प्रेस कॉन्फ्रेंस उहा वॾी अहम हुई, चवनि पिया त अॼु असां वटि रॉ जा एजेंट खे गिरफ़्तार बि कयो आहे, उनखां ड्रोन बि बरामद थियो आहे, 10 लाख रुपया बि थिया आहिनि जेके असां सबूत हिन वक़्तु बि ॼण लाइ थिया आहियूं। उनजी कुझु DGISPR जेको आहे जेके टेलीफोन जी कम्युनिकेशन हुई, ॻाल्हि ॿोलियूं हुयूं, उहा बि अॼु ॿुधाई पाकिस्तान जे माण्हुनि खे। पर 7 ॾींहंनि जे गुज़रण जे बावजूदि DGISPR ऐं पाकिस्तान जा तमामु सियासी समाजी ऐं मीडिया पर्सन असां बि डिमांड कयूं पिया त घटि में घटि ॿुधायो त सही त दहशतगर्दी आतंकवादी हमिलो कयो त कंहिं कयो आहे, मुलवज़ केरु, अञा ताईं सबूत ॾियण में नाकाम थी चुका आहिनि हिंदुस्तान। तारिक साहब कोशिशि कयो। मखदूम साहब अगर इहो अवां ई जवाब ॾिजो हिनजो, तारिक साहब जेसि ताईं कॉल हुनजी कनेक्ट थिए। चइजे त वाकई हिंदुस्तान नाकाम थी चुको आहे, सबूत जेका DGISPR ॻाल्हि कनि पिया। हिंदुस्तान हमेशह पंहिंजे ताक़त जो ऐं पंहिंजे मज़बूत इकोनॉमी जो हमेशह गैर ज़रूरी फ़ाइदे वठण जी कोशिशि कंदो आयो आहे, पर आउं सम्झां थो त असांजा मुल्की इदारा बि हुनखे सही टाइम ते सही जवाबु ॾींदा आहिनि। इख़लाक़ियात जो जी तक़ाज़ा या इख़लाक़ियात या का पॉज़िटिविटी या को जवाज़ आउं नथो सम्झां त को मोदी जहिड़े हिकिड़े ज़हनी माज़ूर माण्हू खां असीं एक्सपेक्ट करे सघूं था या हुनजी एडमिनिस्ट्रेशन खां असीं एक्सपेक्ट करे सघूं था। जवाब त उन्हनि वटि अॼु बि कोन्हे, जवाब उन्हनि वटि सॾे बि कोन्हे, उहे एतिरा ढीठ आहिनि। तव्हां बि नेशनल लेवल ते इंटरनेशनल सतह ते इंडियन मीडिया सां प्रोग्राम्स कयो था, ऐं बि कंदो रहंदो आहियां हिननि जे प्रोग्राम्स में, त इख़लाक़ियात त उन्हनि वटि आहे कान। हाणे हिकिड़ो हुननि जो ऑफिसर हिते किरे थो, उनखे खणनि था अची, उनखे अरेस्ट कनि था, पर असीं हिकिड़ी जंगी क़ैदी खे रखणो न आहे, उनखे इख़लाक़ी तरीक़े सां असीं उनखे वापसि चाहे पिया ॾियूं, उनखे रवानो था करियूं। उनखे बि उहो जेको उते
भॻल माण्हू आहे उनखे वरी उते प्राइज़िस था ॾियनि अलाए जीअं पाण वटि सितारा इम्तियाज़ ॾिबो आहे हुनखे हुते था ॾियनि जहिड़ो वॾो प्रेसिडेंट आहे वाह जेको अलाए जेको बि एक्स वाई ज़ी ऐं ग़लति ॻाल्हि न कोन थो कयां पर जेको बि अवॉर्ड आहे बहरहाल हुननि जे मुल्क जो वॾो हिकिड़ो अवॉर्ड हुनखे ॾियनि था नवाज़ीनि था चवंदा वॾो जंग खटे भाऊ किरी पियो उते हुनखे पकिड़े खणी आया पाकिस्तान हुनखे हिट कयो इहो त असांजी वॾ माण पी हुई असांजे इदारनि जी जो हुनखे पादर कोन हुयूं हुनखे खणी आया हुनखे फज़ीलत सां इज़त सां जीअं जंगी कैदी खे डिलीवर कबो ऐं अलबत्ता जीअं कलभूषण खे जीअं पकिड़ियो पियो इदारनि उहो वरी हाणे 3 ॾींहं पहिरियां जेको वरी आहे बॉर्डर क्रॉस करे आयो हुनखे गिरफ़्तार कयो पाकिस्तान रेंजर्स लाज़मी आहे त हिकिड़ो पाण में मुआइदो जेको असां जंहिंजी ख़िलाफ़ वर्ज़ी नथा कयूं हुनखे असां वापसि कयोसीं त इहा त हिकिड़ी ॻाल्हि आहे त पाकिस्तान जी त वॾपॾ आहे पर ही जेका मूं स्टार्ट में बि ॻाल्हि कई त इंडिया जे चैनल ते बि असां ॻाल्हि कंदा आहियूं त ज़बरदस्त हिकिड़ो लफ़्ज़ आहे कि अगर सीमाओं पे तनाव है तो समझो कि पाकिस्तान में हिंदुस्तान में चुनाव है बिहार में इलेक्शन अथव बिहार में इलेक्शन आहे त उन में चुनाव में जेको आहे किथे न किथे 26 माण्हुनि जी बली चढ़ाए करे अगरि मोदी खे ऐं RSS खे इहो ई कमु करिणो आहे ऐं इल्ज़ाम त हणिणो आहे पाकिस्तान ते त उहो सोचे घटि में घटि पाकिस्तान हिकिड़ो न्यूक्लियर मुल्क आहे ऐं दुनिया में रुसवाई थी आहे हिन वक़्त ताईं मोदी सरकार जी इवन के अॼु मोदी सरकार जी पंहिंजे ई माण्हुनि जेको आहे ख़त लिखियो आहे त बाबा ही छा पुछड़ो कयो अथई सॼी दुनिया में राहुल गांधी ख़त लिखियो आहे राहुल गांधी अपोजिशन लिखियो आहे पर साईं हिकिड़े माण्हू मूं जो हिकिड़ो क्लिप पे ॾिठो त हिकिड़े राहुल गांधी एज़ अपोजिशन लीडर थी ठीकु आहे XYZ केतिरा इख़्तिलाफ़ वञनि पर उहो हिकिड़ो इंदिरा गांधी फैमिली खे जवाहरलाल नेहरू फैमिली खे रिप्रेज़ेंट करे थो उनजो हिकिड़ो कद काठ आहे उहो हली वञूं त हुन सां असेंबली जे फ्लोर ते वञी थो मिले त बि हू माण्हू सीट तां उथण जे लाइ तयारु कोन्हे उते ई मतिलबु हुनखे अजीब हिकिड़ी एरोगेंस तरीक़े सां डील पियो करे हिंदुस्तान खे 2014 खां पोइ हिकिड़ो इंतिहा पसंद जी तरफ़ ऐं मनमोहन जी सरकार जेका हुई उन जेका तरक़ी हथी वठाई हिंदुस्तान खे अॻिते आंदो उन खां पोइ तबाही जी तरफ़ हिंदुस्तान के मोदी खणी पियो वञे मीर साहब मां हमारे हिंदुस्तान DG ISPR जी थोड़ी देर पहिरियां जेका प्रेस कॉन्फ्रेंस हुई उहा वॾी अहम हुई उहो पिया चवनि त 7 ॾींहं गुज़रण जे बावजूदि हिंदुस्तान सबूत न ॾेई सघियो आहे ऐं पाकिस्तान ऐं ख़ासि तौर ते चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो इहो चयो त सिंधु नदी में 2 शयूं थी सघनि थियूं या त पाणी वही सघे थो या रत वही सघे थो पोइ चइजे त पाकिस्तान पीपल्स पार्टी लाज़मी आहे अवां जी पार्टी ऐं शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी जेको आहे सो शिमला एग्रीमेंट ऐं इन सां गॾोगॾु हिंदुस्तान सां जेको इंगेजमेंट मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी उहा वॾी अहम हुई पोइ चइजे त बिलावल भुट्टो बि इहो सम्झे पियो त 2 शयूं थी सघनि थियूं या रत वही सघे थी या पाणी ॾिसो न जेको मेन मसइलो जेको इंडिया सां जेको तनाज़ो आहे या जेका ॻाल्हि तव्हां चओ त कश्मीर जेको आहे सो 1947 खां वठी जेको आहे सो इंडिया उते ज़ुल्म ऐं बर्दगत करे पियो हालांकि हुननि यूनाइटेड नेशन जूं जेके आहिनि करारदादूं पयूं आहिनि पर कॾहिं बि इंडिया हुन ते अमल दरामद कोन कई आहे ऐं पाकिस्तान में जेका बि दहशतगर्दी थिए पई हिन वक़्तु बलूचिस्तान खे तव्हां ॾिसो या KPK खे ॾिसो या ही तव्हां जाफर एक्सप्रेस जो जेको हमिलो थियो उन में ॾिसो इन में सिधो सऊं इंडियन इन्वॉल्वमेंट बिल्कुलु आहे हुननि खे फंडिंग बि करे पई इंडियन जेको आहे सो गवर्नमेंट हुनखे प्रोमोट करे पई ऐं राह जेको आहे सो जेका बि दहशतगर्दी पाकिस्तान में हिन वक़्तु थिए पई उहा राह जे थ्रू थिए पई कुलभूषण जो जेको मामिलो तव्हांजे साम्हूं आहे उहो अञा ताईं पाकिस्तान जी जेलनि में अरेस्ट आहे ऐं ज़ाहिर आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जेको आहे हमेशह कश्मीरियुनि जे हक़नि जे बारे में ॻाल्हायो शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे खां वठी शहीद मोहतरमा DG ISPR मीर साहब जेके एविडेंस दुनिया जे साम्हूं रखिया त अहिड़ी रीति एविडेंस रखणु खपनि हिंदुस्तान खे पर पाकिस्तान त एविडेंस अॼु बि रखिया त पाकिस्तान में जेको रॉ जो एजेंट पकड़ियो आहे सहूलियतकार उन वटां 10 लाख रुपया बि बरामद थिया उन वटां इंडियन साख्ता जेको आहे ड्रोन बि बरामद थियो आहे ऐं हुनजी जेका टेलीफोन जी कम्युनिकेशन हुई उहा बि ट्रैप कई आहे उहा बि जेको आहे सो अॼु पाकिस्तान जे तमामु ऐं दुनिया खे ॿुधाइण जी कोशिशि कई आहे DG ISPR चइजे त सबूत एॾा पुख़्ता हुजण जे बावजूदि बि हे ढिटाई ते मोदी ऐं BJP जी सरकार मञण खां इनकारी आहे ये ॾिसो न RSS जी हुकूमत बेसिकली नालो BJP जो है बैक ते RSS हिकिड़ी एक्सट्रीमिस्ट हिंदू जेका आहे ऑर्गेनाइजेशन आहे ऐं उन हमेशह जेको आहे सो पाकिस्तान खे कॾहिं बि हालांकि पाकिस्तान हिकु इंडिपेंडेंट कंट्री आहे 1947 में असीं इंडिया खां अलॻि थियासीं पर कॾहिं बि हुननि दिलि सां जेको आहे सो असांखे जेको आहे सो तस्लीम न कयो पाकिस्तान खे अॼु बि जेको ऑपरेटिंग कनि पिया या तूं कनि पिया बलूचिस्तान जेको अफगानिस्तान में वेही उते ऑपरेशन जेको आहे सो राह पंहिंजो हलाए पई ऐं हालांकि पाकिस्तानी गवर्नमेंट जेको आहे सो इहो जेको जी पुलवामा जेको हींअर जेको पहलगाम में जेको अटैक थियो आहे ताज़ो
हालांकि उनजो को बि एविडेंस या सबूत इंडिया वटि कोन्हे उन्हनि जी इनर इंटीरियर मां ई उहो अटैक थियो आहे हीअ चवंदा त को पाकिस्तानी ॿाहिरां जेके आया आहिनि या पाकिस्तान जेके टेररिस्ट मोकिलिया आहिनि उन्हनि असां ते हमलो कयो पर इंडियन टेरिटरी जे माण्हू आहिनि उन्हनि शायदि उन्हनि खे अटैक कयो आहे हितां असांजे मुल्क मां को बि जेको आहे सो अहिड़े क़िस्म जी पर उनजे बावजूद असां माण्हुनि खां बि हटी करे चऊं था त हीअ त पंहिंजो प्लांटेड हमलो आहे छाकाणि थोरी देरि जे मां यकीनन हिन जो प्लांटेड हमलो आहे ऐं जेको तव्हां ॾिठो हूंदो उन खां अॻु में बि जेको आहे सो सर्जिकल स्ट्राइक जे नाले तां हिननि जेको आहे सो कश्मीर में हिकिड़ो ड्रामो कयो ऐं तंहिंखां पोइ हिननि एयर अटैक कयो जंहिंमें अभिनंदन जेको आहे इंडियन जहाज क्रैश थियो पायलट जो गिरफ़्तार थियो उहो वाइंड अप जी तरफ़ बि वञा पियो वाइंड अप जी तरफ़ वञा पियो मूंखे मुख़्तसर ॾसिजो त हाणे जेका सूरत हाल आहे उन में पाकिस्तान पीपल्स पार्टी किथे बीठल आहे ऐं छा पिया सम्झो त ईंदड़ वक़्त में पीपल्स पार्टी दिफ़ाई मोर्चे ते कहिड़े रीति ते विहण लाइ तयारु आहे सर यकीनन असीं पाकिस्तान पीपल्स पार्टी जा पर हर पाकिस्तानी हूं भले असां में लख इख़्तिलाफ़ हुजनि पर जॾहिं इंडिया हमलो कयो त असीं हर पाकिस्तान पीपल्स पार्टी वर्कर फ़ौजी हूंदो पर हर पाकिस्तानी फ़ौजी हूंदो असीं पंहिंजे मुल्क ते कॾहिं ॿाहिरीं मदाख़लत या ॿाहिरियों हमलो कॾहिं बर्दाश्त कोन कंदासीं जेको आहे सो हमेशह असीं पाकिस्तानी अफ़वाज सां इन मामले में पाकिस्तान गवर्नमेंट सां गॾु हूंदासीं ऐं शाना बशाना थी इंशाअल्लाह इंडियन जेको अटैक जो आहे त मुक़ाबिलो कंदासीं। मखदूम साहब वाइंड अप जी तरफ़ ते वञो पिया मुख़्तसर अगरि अवां दिफ़ाई मोर्चे ते छा पिया सम्झो त पाकिस्तान खे कीअं दिफ़ा आलमी सतह ते पाकिस्तान जी सतह ते साईं पहिरीं ॻाल्हि त असीं सभु पाकिस्तानी आहियूं ऐं जे पहिरीं ॻाल्हि ते इहा सिचुएशन थींदी कान ऐं कैनालनि जे इशू ते पहिरीं चवंदुसि त कैनाल कोन ठहंदा माण्हू रजिस्ट कंदा ऐं ही सिर्फ़ु जीअं तव्हांजी ॻाल्हि सां 100% एग्री थो कयां ही बिहार वारी इलेक्शन जे करे बसि हिकिड़ो पॉलिटिकल पॉइंट स्कोरिंग करण जो हिकिड़ो मोदी जी पुराणी हिकिड़ी घटिया सोच आहे इन खां सवाइ कुझु बि कोन्हे ऐं ॿ एटॉमिक ताक़तूं आहिनि न को पाण में टकराईंदियूं न कोई वरी ॿिया जेके सघारियूं मोहसिन साहब ऐं वक़्तु कढियो प्रोग्राम जे लाइ मियां अज़ीम साहब आपका बहुत शुक्रिया मियां तारिक टालपुर साहब आपका बहुत शुक्रिया ऐं काज़िम साहब हिन वक़्तु धरने में मौजूदु आहे छाकाणि त सिंध जो घरू वज़ीर ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो वक़्तु वियल आहे अगरि उन्हनि जी ॻाल्हि ॿोल बि थी सघे हा आगाह करे सघनि हा त धरणो ख़तमु थिए थो या नथो थिए अॻिलो फ़ैसिलो छा आहे यकीनन थोरी देरि में KTN जी न्यूज़ ते इहा बि ख़बर अची वेंदी जेको फ़ैसिला थींदा पर काज़िम साहब जे न अचण जे करे अञा ताईं असांखे आगाही न मिली सघी सुभाणे ताईं आफ्ताब मोगरे खे इजाज़त ॾींदा अल्लाह हाफ़िज़।